बिहार में भोज सिर्फ खाना ना हो बल्कि ई सम्मान, प्रेम और अपनापन के परंपरा है। यहाँ खाए से ज्यादा खियावे के रिवाज है। फिर रउआ चाहे जितना मना करी लेकिन भोज में जबरदस्ती थाली भर दिहल जाए और बड़ा प्यार से कहल जाए कि महाराज थोड़ा और लीना। हमनी के भोज के कुछ असली पहचान है, जैसे भोज में कम से कम 3-4 गो अलग अलग सब्जी जरूर रही और भाई रसगुल्ला के गिनती ना होला, बस खाई जब तक मन करे, चाहे दाल होखे या पूड़ी। बिना घी के भोज अधूरा बा। और जब खाना बन के तैयार हो जाला तब एगो आदमी बड़े सम्मान से जाके कही, साहेब भोज तैयार बा, पधारी। यही के बीजे कहल जाला। ये भोज के नजारा रउआ देख ली तो आनंदित हो जाइबा। 40-50 लोग लोटा गिलास लेके लाइन में बैठ जाला। फिर खाना परोसे के दौर शुरू होला। गरम गरम दाल भात, साग सब्जी, पूड़ी पापड़, तिलौरी, अचार और घी के खुशबू से पूरा माहौल महक उठेला। अब शुरू होखेला रसगुल्ला खाए के असली मुकाबला। हम 50 खाई, हम 100 खाई और भैया हम तो 150 ट्राई करब। ये प्रतियोगिता में पेट हार जाला लेकिन हौसला ना। तब भैया अंत में मटका से निकलल ठंडा गाढ़ा दही हर पत्तल में कम से कम आधा किलो पड़वे करी। भोज के सही समापन त यही से होला। त हमनी के संस्कृति और रीति रिवाज के जाने खातिर जुड़ल रही स्टेज के साथ, काहे की स्टेज संग भोजपुरी बखास। प्रणाम।